कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भो मा ते सङ्गोऽस्त्वपि कर्मणि। हो महाभारत कथा, महाभारत कथा, कथा हो पुरुषार्थ के, स्वार्थ के, परमार्थ के, सारथी बन ले जहां सिर किसन भारत पार्थ के। हर दिशा में शब्द गूंजन साच सार्थक सर्वथा, हर दिशा में शब्द गूंजन। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। हम समय है संसार के इस सबसे बड़े युद्ध महाभारत के आपन आँख के देखे वाला साक्षी। युद्ध समाप्त हो चुकल बा। हर युद्ध आपन हिस्सा के प्राण के आहुति लेके समाप्त हो ही जाला, बस अपना पीछे छोड़ जाला हार और जीत के एगो कभी ना भुलाए योग्य कहानी। हे युद्ध भी एगो ऐसने कहानी अपना पीछे छोड़लस, और वो कहानी इहा अन्याय, अहंकार और अधर्म चाहे जितना शक्तिशाली हो जाए, सत्य और धर्म से जीत नहीं खे सकत। अंतिम जीत सत्य के ही हो खेला। फिर भी युद्ध का युद्ध ही हो खेला, अग्नि और रक्त के रेला। वो दोषी और निर्दोष केहू के ना छोड़ेला। ता ए युद्ध में भी केवल रणभूमि में मानव रक्त के होली ना खेलल गई, स्वयं हमहु लहूलुहान हो गई नी। युद्ध में घटे वाला घटना और अपन शरीर पे लागल घाव के गिने में ऐसा व्यस्त भईनी कि हमरा से एगो भूल हो गई। हाँ, घटना के प्रबल धारा में बह जाए के कारण हम इहो भुला गई नी कि महायुद्ध के एगो और साक्षी भी रहे, जे एक एक घटना के हमरे तरह
आपन आंख के सामने देख ले रहे। हम ए युद्ध के एगो ऐसा महत्वपूर्ण पात्र के परिचय करावे भूल आ गई नी, जौन हमरे तरह रणभूमि के अंग ना हो के भी ए युद्ध के अंग रहे। ए पात्र के सबसे बड़ योगदान युद्ध कईल ना, युद्ध ना कईल रहे। ए पात्र के नाम बर्बरीक है। बर्बरीक युद्ध आरंभ होके से थोड़ा ही पहले एक कथा सागर में प्रवेश कैले रहे। दादीश्री, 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 बर्बरीक, दादीश्री, बर्बरीक, दादीश्री, हमार बर्बरीक, हमार पौत्र। तारा के देखे खातिर था हमार आंख तरस गईल रहे। कहाँ से आ रहल बाड़ा पुत्र? दादीश्री, गुरु से शिक्षा लेके आ रहल बानी और हस्तिनापुर जा रहल बानी। सुन्नी हा वहां महायुद्ध के तैयारी हो रहल बा। पता ना महायुद्ध के तैयारी हो रहल बा कि महाविनाश के। महाविनाश? आप ऐसन काहे कह रहल बानी दादीश्री? युद्ध दूगो ऐसन पक्ष में होखेला जोन एक दूसरा से अनजान होखे, भिन्न होखे। परिवार के सदस्य ही आपस में लड़े लगी हैं तो युद्ध ना होखेला, महाविनाश होखेला। कुछ भी होखे दादी माँ, बाकी एह युद्ध में एक और हमारापन कुटुंब बा, हमारापन वंश बा और ओकर साथ देल हमार दायित्व बा। जुग जुग जिया हमार लाल, जुग जुग जिया। तार बात सुन के ताम जी उठनी। परिवार पे संकट आवे तो परिवार की एकता ही ओकरा के बचा सकेला। संकट में कुटुंब के सब सदस्य के एक साथ ही रहे के चाहिए। दादीश्री, एह परिवार के सदस्य तो आप भी बानी, तो आप अपन परिवार के साथ काहे नहीं की? पौत्र, हम तहार दादाश्री के वचन देले रही कि उनका से विवाह के पश्चात हम उनकर कुटुंब या भवन में प्रवेश ना करब। दादीश्री, तका वचन संबंध और नाता से भी बड़ होखेला। हाँ पुत्र, वचन प्राण से भी अधिक मूल्यवान होखेला। वचन के पालन धर्म के पालन होखेला। अब तू जा, न तो हस्तिनापुर पहुंचत पहुंचत तारा बहुत रात हो जाई। तो फिर हमरा के आशीर्वाद दी दादीश्री। हमार आशीर्वाद हर पल हर युग तोहरा साथे बा हमार पौत्र। दादीश्री, दादाश्री खातिर कोनो संदेश बात हमरा के दी ना। हम आपके विश्वास दिलावत आनी कि ये संदेश केवल उनके मिली और केहू के एकर भनक भी ना होकी। चल नटखट, दादी माँ से ठिठोली करताड़े जा। ठीक बा, तो जौन हमरा समझ में आई ओकरा के आपके संदेश बता के हम दादाश्री के दे देम। प्रणाम दादीश्री। आयुष्मान भवा। विजय भवा।
भ्राताश्री, ये वो कुरुक्षेत्र के मैदान हो जहां युद्ध आरंभ होके वाला बा। ए ओर हमनी के सेना होगी और वो ओर कुरु सेना। भ्राताश्री प्रणाम। भ्राताश्री प्रणाम। आवा अनुसव देव, कहा समाचार लाइल बड़ा। समाचार का होके भ्राताश्री? कौरव के गज और अश्वसेना युद्ध के भरसक अभ्यास कर रहल बा। दुर्योधन और दुशासन अपन शक्ति के प्रदर्शन करे खातिर उतावला हो रहल बाने। अनुज, युद्ध गज और अश्व ना करेले, उनका पे सवार योद्धा कैल करेले। शक्ति शस्त्र में ना होखेला, शस्त्र धारण करे वाला हाथ में होखेला। तो एकर भी उनकरा पास का कमी बा? केशव नारायणी सेना मिले के पश्चात उनकर संख्या और भी बढ़ गई बा। नकुल, युद्ध के निर्णय संख्या ना करेला, साहस करेला। अनुज, साहस। और ई मत भूला कि साहस के जन्मदाता सत्य होखेला, और सत्य हमनी के साथे बा। वासुदेव कृष्ण हमनी के साथे बाणे। ये सब ठीक बा अर्जुन, किंतु युद्ध में शत्रु के शक्ति के कम समझल सबसे बड़ भूल है। और इहो मत भूला कि उनका साथे पितामह भीष्म, गुरु द्रोण, कर्ण और अश्वत्थामा बाणे। ये सब के सब महारथी बाणे और अजय बाणे। सामने के बा ओकरा विषय में चिंता कईल व्यर्थ बा मंजला भैया। ए युद्ध हमनी ना कईल चाहत रही, ए युद्ध तो हमनी पर थोप देल गईल बा। महाराज के जय होखे। वीर घटोत्कच के पुत्र कुमार बर्बरिक आपसे मिले आयल बने। बर्बरिक हमार पुत्र? प्रणाम दादाश्री। आयुष्मान भवा पौत्र। अच्छा भइल तू आ गिला पौत्र। कुछ दिन से तोहार याद हमरा बहुत आवत रहे। यही से तो हम आईनी दादाश्री। अच्छा भइल तू आ गिला। तोहार माताश्री कैसन बाड़ी? वो सब तक कुशल मंगल से बालोग। और अगर आप पड़ोसी की और वन में पशु पक्षी के कुशलता जानल चाहता नहीं तो वो सब भी सकुशल बाड़े। बस दादी माँ थोड़ा चिंतित रहेली। हिडिम्बा, उनका कौने बात के चिंता बा? दादाश्री, उनका दिन रात एक के बात के चिंता खाए जाला कि पता ना हमार दादाश्री के भरपेट भोजन मिलेला भी कि ना। अच्छा, तो दादी श्री के प्यार तरह के इतना नटखट बना देले बा कि दादा श्री के साथे भी उपहास करे लगला। चला आवा, सब लोग तहार प्रतीक्षा कर रहल बाड़े। भ्राता श्री, आपके पौत्र आशीर्वाद ला। आयुष्मान भव। हमने सब तारा के बहुत याद करीला। तहार धनुष तो बहुत अच्छा बा पौत्र। दादाश्री, हम आप ही के पौत्र हैं और हमार धनुष आप ही के गांडी भा। विजयी भवा। आयुष्मान भवा। आयुष्मान भव। संकट के समय अधर पे मुस्कान, काला घटा में विद्युत के चमक के समान लागेला। आज ऐसन लग रहा बा माना युद्ध ना कोनो समारोह होखे वाला बा। समारोह ही हो रहल बा केशव। हमार पौत्र बर्बरिक आइल बा। आयुष्मान भव, पराक्रमी भव। गुरु विजय तारा बहुत शीघ्र अवकाश दे देले वत्स। हमार शिक्षा पूरा हो गई दादाश्री। शिक्षा पूरा हो गई वत्स? ज्ञान और शिक्षा ता आकाश के समान हो खेला वत्स। केहू अपन धरातल से कितना भी ऊपर उठ जाए, आकाश फिर भी उतने दूर दिखाई देवेला। ज्ञान और शिक्षा ता ओकर पूरा हो खेला जे ई जान लेवे कि वो कितना ज्ञानी और अशिक्षित रह गईल बा। हमार ई तात्पर्य ना रहे दादाश्री। तो फिर का तात्पर्य रहे तहार? दादाश्री, हम जौन उद्देश्य के साथ गुरुदेव के पास गईल रही, वो उद्देश्य हमार पूरा भइल। और उद्देश्य का रहे तहार वत्स? अपन गुरु से बाण और सिद्धि मंत्र प्राप्त कईल।
और आपके दया से दुन्नु ही गुरुदेव हमरा के 2 दिन पश्चात ही दे दिले। गुरुदेव 3 गो बाण और सिद्धि मंत्र दे के हमरा के धनुर्विद्या में निपुण और युद्ध भूमि में अजय बना दिले। दादाश्री, अब हमरा केहू पर राजित न कर सकेला। गुरु के संगत त सागर के समान हो खेला वत्स। ओमे जितना दूर और जितना गहराई तक उतरा, उतना मूल्यवान मोती हाथ आवेला। तहरा अपन गुरु के चरण में कुछ दिन और ठहरे चाहत रहे। मन तो हमरो यह करत रहे दादाश्री, किंतु जब ई सूचना मिलल कि हस्तिनापुर में युद्ध की तैयारी चल रहा बा, तो हमरा से रहल न गईल और हम यहां चले नहीं। युद्ध में भाग लेवे? हाँ दादाश्री, ई बाण के मार और सिद्धि मंत्र के चमत्कार दिखावे के ऐसे अच्छा अवसर और कहां मिली। युद्ध में दोनों ओर से तहार आपन सगा संबंधी बाड़े वत्स। अच्छा ही बतावा कि तू कौना पक्ष के ओर से युद्ध करबा? इस सत्य बा दादाश्री कि कौरव भी हमार आपन बाणे, हमार आदर के पात्र बाणे, किंतु हम पांडव के वंशज हैं। यही से हमार उनका साथ मिलकर युद्ध कईल स्वाभाविक बा। त तू हमनी के साथे मिलके युद्ध करबा? अवश्य करब, और वो समय तक करब जब तक हमार गुरु के आदेश और हमार वचन के उल्लंघन नहीं के होत। कैसन आदेश और कैसन वचन वत्स? दादाश्री, हमार गुरु के आदेश बा कि युद्ध भूमि में कोनो शक्तिशाली के आगे दुर्बल पड़े वाला के साथ दा, और हम उनका के वचन देले माने कि हम ऐसने करब। चाहे शक्तिशाली सत्य और दुर्बल असत्य के ओर ही काहे ना होखे। सत्य और असत्य के ज्ञान हमरा नहीं खे दादाश्री, और ना ही हमार गुरु एह विषय में हमार कोनो मार्गदर्शन कैले। हाँ, अर्थात तू बीच धारा में भी नाव बदल सकेला। दादाश्री, एकर निर्णय तो धारा के प्रवाह ही करी। दूसर शब्द में तू ई कहे चाहता वत्स कि यदि युद्ध चलत तारा आभास होके कि कौरव हमनी के सामने दुर्बल पड़ रहल बाड़े, त तू आपन वंश छोड़ के उनकरा से जा मिलबा। यदि ऐसन भइल तो हमरा यह करे के पड़ी दादाश्री। का कहला तू पौत्र? तो हमने के शत्रु के साथ देबा? दादाश्री, यदि वो दुर्बल पड़े लगले तब। ई कैसे हो सकेला? ई त रणनीति के बिल्कुल विरुद्ध हा। किंतु गुरु के आदेश और हमार वचन के बिल्कुल अनुकूल होगी। पौत्र, तू जाना तड़ा कि तू का कह रहल बड़ा? ऐसे कहीं अच्छा होखी कि तू युद्ध ही मत करा। दादाश्री, ये कैसे संभव बा? हमार वंश के लोग, हमार वरिष्ठ प्राण हथेली पे लेके लड़ रहल बाने और हम खड़ा चुपचाप देखत रही। ये कदापि नहीं खे हो सकत। हम आप सबके साथे मिल के लड़ब, किंतु तू अपन बाण और सिद्धि मंत्र लेके कौरव से जा मिलबा तो हमनी के का होगी पौत्र? दादाश्री, हमरा एह बात के दुख बा कि हमरा पास एह प्रश्न के कौनो उत्तर नहीं खे, सिवाय एकरा कि हम वचनबद्ध बानी। का कहला पौत्र? गुरु के आदेश, तहर वचन, ये सब का लगा रखले बाड़ा तू? का गुरु के आदेश और अपन वचन के धुन में अपन कुल के सर्वनाश कई चाहत बाड़ा? का तहर गुरु हमनी से और हमनी के संबंध से भी बड़ा बा बर्बरी? ये तो का कह रहल बड़ा अनुज भीम? आवेश में आके ये मत भूला कि गुरु के स्थान संसार में सर्वश्रेष्ठ बा। गुरु के आदेश के पालन कईल सबसे बड़ धर्म है। याद बना तारा, द्रुपद से तो हमने के कोनो शत्रुता ना रहे, फिर भी गुरु के आदेश पे हमने के उनका से युद्ध कर ही पड़ल रहे और हमने उनका के अपराधी के भांति बांध के लाइल रहे। वो तो ठीक बा भ्राता श्री। वो ठीक बात है, बर्बरी का कथन भी ठीक बा। भाग्य के लेख के मानव के दुर्बल उंगली नहीं के मिटा सकत अनुज। बर्बरी का अपन गुरु के आदेश और अपन वचन के पालन करे खातिर मुक्त बा। बर्बरीक सा विश्व में कोई नहीं बन
बलवान वंश बचाए या वचन दुविधा में है प्राण दुविधा में है प्राण। ये युद्ध आरंभ काहे के हो रहल? वातावरण इतना शांत काहे बा? ऐसे शांत वातावरण में था हमार दम घुटल जा रहल बा मित्र। समुद्र में तूफान आवे से पहले समुद्र भी इतने ही शांत हो जाला मित्र दुर्योधन। ए शांति से इतना विचलित होके की आवश्यकता नहीं थे। काहे कि ई शांति एगो भयंकर तूफान आवे से पहले के शांति बा। घबरा मत मित्र। युद्ध के ज्वाला के भड़का देवे वाला चिंगारी कौनो पल फूट सकेला। का समाचार लाइल बड़ा अनुज? भ्राताश्री समाचार मिलल बा कि भीम के पौत्र मोरवी पुत्र बर्बरीक भी युद्ध में भाग लेवे खातिर आ पहुंचल बा। का सुनला तो मित्र? का पांडवन में युद्ध के कारण इतना सनसनी फैल गई बा कि वो अपन संख्या बढ़ावे खातिर छोट छोट बालक सबके अपन सेना में भर्ती कर रहल बाड़े। उनकर बुद्धि तो भ्रष्ट नहीं हो गई अनुज। का वो युद्ध के वेदी पे नवजात शिशु सबके बलि चढ़ी है जे ठीक से अपन जीवन के आरंभ भी नहीं कैले? ना ना मित्र, महाबली के सौगंध दुर्योधन के लड़ाई पांडवन से बा, उनकर परिवार के शिशु सबसे ना। मित्र दुर्योधन, युद्ध में केवल तू ही पक्ष हो खेला। एगो आपन दोसर शत्रु के दू सेना आमने सामने खड़ा हो खेला। ओ में केहू छोट चाहे बड़, शिशु चाहे युवक ना हो खेला, केवल योद्धा हो खेले। तू ठीक कह रहल बड़ा मित्र, परंतु आज भी यदि पांडव के कोनो सदस्य शीश झुका के हमरा समक्ष आई तो हम ओकरा के गले लगा ले। किंतु यदि केहू शत्रु बन के दुर्योधन के समक्ष आइल तो महाबली के सौगंध दुर्योधन ओकर सर धड़ से अलग करे में कदापि संकोच न करी, चाहे वो नवजात शिशु ही काहे ना होके। अनुज, बर्बरीक हमरो पौत्र हा, किंतु यदि वो कौरव से युद्ध करे आइल तो ओकरो वह परिणाम होखी जौन दुर्योधन के समक्ष आवे वाला कोनो शत्रु के होला। किंतु भ्राताश्री, बर्बरीक केवल भीमसेन और हिडिंबा के पौत्र ही ना, घटोत्कच और मोरवी के पुत्र भी है। हाँ। और उनकर वंश के एक वंश मायावी है जेकरा के हमनी के भुलाए के ना चाहिए। और भ्राताश्री, हम इहो सुन ले बानी कि स्वयं बर्बरीक बहुत शक्तिशाली है। ओ कितनो शक्तिशाली काहे ना होखे अनुज, दुर्योधन के ओकर कोनो चिंता नहीं है। झंझावात आंधी चाहे कितना भी शक्तिशाली काहे ना होखे, परंतु पर्वत पे ओकर कोनो प्रभाव ना होखेला। प्रणाम बड़े भैया। प्रणाम अनुज। आपके शांति भंग करे के हम क्षमा चाहतानी बड़का भैया। हम जानतानी कि आपके चिंता के विषय का बा। बर्बरीक कैला से जौन संकट खड़ा हो गई बा, ओकर समाधान ढूंढे के आपके कौनो आवश्यकता नहीं है। आप भुला जाए कि बर्बरीक हमार पौत्र है। आज नाता के कौनो अर्थ नहीं रह गई, कहे कि सब अर्थ एक के शब्द में सिमट के रह गई बा, और वो शब्द बा युद्ध। आज से जे भी निर्णय होखी वो युद्ध के संदर्भ में होखी,
वंश के संदर्भ में ना बड़का भैया। अनुज, बर्बरीक के प्रति हमार निर्णय के आधार वंश ना धर्म बा। भीम, जीवन के कुछ आदर्श होखेला, कुछ नियम होखेला, और वे होकर आधारशिला भी, और होकर उल्लंघन जीवन के संतुलन के असंतुलित कर देला। अनुज, सृष्टि के सबसे पूजनीय शक्ति धर्म है, और आपन आपन धर्म के पालन कईल प्रत्येक व्यक्ति के जन्म सिद्ध अधिकार है, और केहू के भी होकर धर्म के पालन करे से रोकल सबसे बड़ा पाप है, सबसे बड़ा अधर्म है, चाहे वो होकर शत्रु ही काहे ना होके। का हमने नहीं जानत कि पितामह भीष्म यदि हस्तिनापुर सिंहासन के प्रति वचनबद्ध ना होते तो आज ये युद्ध ना होके, हमने साथे इतना बड़ा अन्याय ना होके। किंतु फिर भी वो अपन वचन के पालन कैले, काहे कि वचन के पालन ही था धर्म है। बर्बरीक ता हमने के आपन है, यदि वो वचनबद्ध बा तो ओकरा के रोकल नहीं के जा सकत। परंतु बड़का भैया, हमनी के समक्ष एगो ऐसन युद्ध बा जौन हमनी के जीवन के प्रत्येक विचारधारा के अस्त व्यस्त कर देले बा। हमनी ये युद्ध नहीं के लड़ल चाहत, परंतु लड़े खातिर विवश बानी बड़का भैया। और जब भी युद्ध आरंभ होखी तो हमनी के प्रतिद्वंदी हमनी के आपन होखी हैं, हमनी के भाई होखी हैं, हमनी के सगा संबंधी होखी हैं, हमनी के गुरु होखी हैं, जे हमनी के मार्गदर्शन के लिए बने, हमनी के पूजनीय होखी हैं बड़का भैया। और आप नहीं जानत कि हम तो रात के उठ उठ के ही प्रार्थना करीला कि युद्ध ना होखे, और यदि युद्ध होखे तो पितामह भीष्म में भाग ना ले रहल होखस। काहे कि पितामह तो हमारा आदर्श हमें, हमार स्वप्न हमें। हम उनकर पदचिन्ह पापन माथा टेक के स्वयं के धन्य जन ले बानी। हमार बालपन उनकर शक्तिशाली भुजा में खेल के युवावस्था में बढ़ल बा। बड़का भैया, बीतल काल के एक एक पल आवे वाला काल के एक एक पल से पूछ रहल बा कि सब का बा, काहे बा, कैसे हो गई सब। परंतु एकर उत्तर केहू के पास नहीं खे बड़का भैया, केहू के पास नहीं खे। हम तो स्वयं ही नहीं समझ पा रहल कि हम ये हाथ से वो गांडीव कैसे उठाइब जौन सदैव पितामह के चरण स्पर्श कैले होके। और आप नहीं जानत बड़का भैया कि हमारी वाण से जौन घाव पितामह के छाती पर आई, वो पहले हमार हृदय के भेद जाई, हमार हृदय के। बाकी हम इहो जानत नहीं कि हमारी प्रार्थना स्वीकार ना होखी तो उहे जौन भाग्य अपन क्रूर लेखनी से लिखले बा। हम अर्जुन से सहमत बानी बड़का भैया। केहू नहीं के जानत कि कौन बाढ़ पे केकर नाम लिखल बा। युद्ध ऐसा अंधकार कर देले बा जेकरा में आपन और पराया चेहरा के पहचान दिखाई नहीं के देत। युद्ध हमने से ऐसा निर्णय मांग रहल बा जेकरा के करे के दुख कदाचित सारा जीवन प्रेत आत्मा बन के हमनी के पीछा करत रही, किंतु फिर भी हमनी के कौनो न कौनो निर्णय त लेवे के ही पड़ी। हाँ अनुज, हमनी के निर्णय तो लेवे के ही पड़ी। काहे के कुरुक्षेत्र ना वास्तव में धर्म क्षेत्र बा, और हमनी के धर्म ये बा कि हमनी अपन धर्म के पालन करी। हे माता, तहार चरणन में जे भी आवेला ओकरा ही पता होखेला कि उतारा से का मांगे आइल बा। किंतु हम ही एगो ऐसा अभागा पुजारी बनी जे तहार चरणन में आ तकैल बनी, किंतु ओकरा ही नहीं के मालूम क्यों तारा से का मांगे आइल बा। हे मां, तू ही हमरा से बतावा
कि हम केकर विजय और केकर पराजय की कामना करी। कर्तव्यता हमरा से ही कहता कि हम कौरव के विजय की कामना करी, कहे कि हम ही उनकर महामंत्री भी हैं। किंतु धर्म ही कहता कि हम पांडव के विजय की कामना करी। और ये हमार अंतरात्मा के पुकार भी बा मां, ये हमार अंतरात्मा के पुकार भी बा। हे माता, दुविधा और विरोधाभास के स्थिति में अब तू ही हमरा के बतावा कि हम का करी। हे मां, बस एकरा सिवा हम तारा से और कुछ भी नहीं की मांगत कि तू दोनों ही पक्ष के रक्षा करो, दोनों ही पक्ष के रक्षा करो। कहे कि विजय जेकर भी होके, पराजय केवल हमार होगी मां, पराजय केवल हमार होगी, पराजय केवल हमार होगी। पहले अपन मन के भ्रम के मिटावा भक्त, फिर मां से प्रार्थना करा। अरे तू तो अपने निराला प्रार्थना से मां के भी भ्रम के स्थिति में डाले के प्रयत्न कर रहल बाड़ा। आप? हम विजय सिद्ध सेन हैं, मां के अखंड पुजारी। विजय सिद्ध सेन? ओहो, भाग्य बा हमार जे आपके दर्शन हो गए। परंतु तू के हवा? हम विदुर हैं। विदुर? विदुर? महाज्ञानी विदुर, कौरव के महामंत्री। किंतु आज ही महामंत्री पद ही हमरा खातिर दुख के कारण बन गेल बा स्वामी। कौरव और पांडव हमरा खातिर दोनों नेत्र के समान बाणे। एमे से हम केहू के भी विनाश नहीं की चाहत। केहू के भी विनाश हमरा खातिर असहनीय बा। हमरा तो समझ में नहीं के आवत स्वामी कि हम का करी, हम का करी। मानो यदि हर बात के समझे और जाने लगे तो मानो काहे कहाई, फिर तो संसार ओकरा परम ब्रह्म कही। भक्त, जौन बात तोहरा समझ में नहीं आवत, ओकरा के देवी मां पे छोड़ दा। केवल यह जाने ली कि परिणाम का होखे के चाहिए और परिणाम का होखी। परिणाम तो केवल विनाश ही बा स्वामी, केवल विनाश। कहे कि यह युद्ध में सब कुछ नष्ट हो जाई, कुछ भी ना बाची, छोट छोट बालक भी ना। कहे कि यह युद्ध में अब छोट छोट बालक भी रणभूमि में उतरे खातिर तैयार दिखाई पड़ रहा बने। तो हर संकेत कौना और बा भक्त? अपन प्रपौत्र और आपके शिष्य बर्बरीक की ओर। बर्बरीक? हाँ स्वामी, वो पांडव की ओर से रणभूमि में उतरे के तैयारी में लागल बा। तब तो हमरा तोहरा से सहानुभूति और कौरव के दुर्भाग्य पे शोक प्रकट करे के चाहिए। हूँ कहे स्वामी? वो छोट बालक ना एगो महान शक्ति है। ओकरा पास देवी मां कामाख्या के दिहल गयल उ शक्ति बा जेकरा आगे कौरव सेना के उदशा होखी जौन आंधी के आवे से सुखल पत्ता के होखेला। ओकरा पास 3 प्रलयकारी वाण बा। एगो लक्ष्य छेद देवेला, दूसरा ओकरा भेद देवेला
लक्ष्य चाहे एके होखे या अनेक। जब बर्बरीक पांडव खातिर युद्ध खातिर जा रहल बा तो युद्ध के परिणाम युद्ध शुरू होखे से पहले ही जान ला। कौरव सेना के एको योद्धा जीवित ना बची। देखत ही देखत कौरव सेना मृतक शरीर के ढेर बन जाई। बर्बरीक के शक्ति केहू के रोकला से रुक नहीं सकत। ऊ अजय बा, अपराजित बा, ओकरा के केहू परास्त नहीं कर सकत। के प्रणाम भ्राताश्री। आयुष्मान भव। रणभूमि से कोनो नया समाचार लेके आयल बाड़ा अनुज? समाचार के सिवा अब लावे खातिर रही का गिल बा भ्राताश्री। जब युद्ध होखे वाला होखेला तो वातावरण में केवल समाचार ही गूंजत रहेला, परंतु ऐसन समाचार अधिकतर अशुभ और बुरा ही होखेला। तोहार बात से एगो विचित्र भय टपक रहल बा। बहुत भयभीत लगत आड़ा तू। भयभीत लागत नहीं की भ्राताश्री, भयभीत बानी। ऐसन कौन विपदा आन पड़ल बा अनुज? का युद्ध के तैयारी में कोनो बाधा आन पड़ल बा? युद्ध में बाधा पड़ गई तो एगो अच्छा समाचार होखेला भ्राताश्री। कहे कि बाधा पड़ला से युद्ध टल भी जाला। बाकी हमारा पास से इतना अच्छा समाचार नहीं खे। जोन समाचार हमारा पास बा भ्राताश्री, वो एगो भयंकर संकट की ओर संकेत कर रहल बा। संकट? कैसन संकट? तू कहल का चाहत अड़ा अनुज? खुल के कहा का समाचार बा? पांडव के शक्ति में एगो असीम वृद्धि हो गई बा भ्राताश्री। वृद्धि हो गई बा? का उनकरा क्या हुआ और से सैनिक सहायता मिल गई बा कि हमनी के सेना के कोनो टुकड़ी उनकरा से जा मिलल बा? बतावा तो सही कहा। ऐसन कुछ नहीं के भइल भ्राताश्री। तब फिर? मोरवे पुत्र बर्बरीक अपन शिक्षा पूरा करके वापस आ गइल बा। तू तो हमरा के भयभीत कर देले रहला विदुर। तो एकरा में चिंता करे के का बात बा? पुत्र भीम के पौत्रता भी केवल एगो छोट सा बालक बा। परंतु गुरु विजय सिद्ध सेन से जौन सिद्धि लाइल बा, उ ना केवल बहुत बड़ बा बल्कि बहुत भयानक भी बा भ्राताश्री। परंतु ऐसन कौन सा सिद्धि बा विदुर जौन तोहरा के भयभीत बना देले बा? हमार भय अकारण नइखे भ्राताश्री। पर हाँ तो वो एगो व्यक्ति ही ना, कोनो सेना था ना? बर्बरीक कोनो सेना से अधिक विशाल और शक्तिशाली बा भ्राताश्री। ओकरा पास कामाख्या देवी के प्रदान कइल गइल ऐसन अचूक बाण बा जेकर त सामना ही नहीं कइल जा सकत। हमनी के पूरा सेना, पूरा शक्ति ओ बाण के आंधी में तिनका के भांति उड़ जाई भ्राताश्री। बर्बरीक के रूप में हमनी के सेना के सामने मौत अपन भयानक मुंह खोल के खड़ा बा। हाँ भ्राताश्री, हमनी के पूरा सेना तहस नहस हो जाई, तहस नहस हो जाई। तू हमरा के भयभीत करत रहबा कि एह विनाश के कोनो उपाय भी बतेबा विदुर? एके उपाय बा भ्राताश्री, एके उपाय बा। का बा? घोषणा कर देल जाए कि ये युद्ध ना होगी। ये तू का कह रहल बड़ा विदुर? कदाचित भय तोहरा से तोहर बुद्धि तो नहीं छीन ले। हम ठीक कह रहल बानी भ्राताश्री। आपके बर्बरीक के शक्ति के अनुमान नहीं खे।
युद्ध में वीर गति प्राप्त भइल तो एगो बात बा, और आत्महत्या कर लेल दूसर। युद्ध कईल इस समय आत्महत्या करे के समान होखी, और युद्ध ना करे के निर्णय आपकी आज ही और अभी करे के होखी। इस बारे में हम अभी यह समय कोनो निर्णय नहीं ले सकत विदुर। काहे नहीं ले सकत? कई परिस्थिति के देख के आप कोनो निर्णय नहीं ले सकत भ्राताश्री? ना विदुर, अपन नेत्रहीनता के कारण ना तो हम कोनो परिस्थिति के देख सकीले, ना ही जान सकीले और ना ही परख सकीले। ऐसे निर्णय लेवे के सब अधिकार हम पुत्र दुर्योधन के दे देले बानी। आप निर्णय के अधिकार पुत्र दुर्योधन के देले नहीं की, वो आपसे ले ले बा। आपके के ये अधिकार देले रहे कि आप जनहित के भुला के पुत्र मोह में ये अधिकार दुर्योधन के दे दी? अपना खातिर ना भ्राताश्री, तो आप हस्तिनापुर के हित खातिर ये अधिकार ओकरा से वापस ले ली। ना तो ना हस्तिनापुर रही और ना ही हमनी। दुर्योधन के समझाई भ्राताश्री कि ये समय ये निर्णय के सिवा ये महाविनाश से बाचे के और कौनो रास्ता नहीं खे। ओई कदापि न मानी विदुर, कदापि न मानी। ओकरा के कोनो तरह मनवाई भ्राताश्री, माने पर विवश करी। ओकरा के कहीं कि जब तक कि बर्बरी की ओर से खड़ा हो जाए वाला ऐसा महाभयंकर समस्या के कोनो समाधान ढूंढल नहीं के जात, तब तक युद्ध के रोक दिल जाए। तू अनुरोध करता था, हम प्रयत्न करके देखा था नहीं, किंतु आशा हमरा तिल भर भी नहीं खे। जा तू युवराज दुर्योधन से कहा कि हम ओकरा से तत्काल मिलल चाहता नहीं। जैसन आज्ञा। मित्र दुर्योधन। आवा मित्र, हम बहुत देर से तुहार प्रतीक्षा करत रही। तू कहाँ रह गई रहा? जब युद्ध होखे वाला बाटे तब कभी कभी पलक के झपक गईल भी शत्रु के संभल जाए के अवसर देवे के समान होखेला मित्र। रणभेदी बाजे ही वाला बा। यही से हम सोचनी काहे ना हम सेना और ओकर तैयारी के निरीक्षण कर ली। तोहरा और कोनो चीज की आवश्यकता दिखाई तना धलस मित्र? मित्र दुर्योधन, युद्ध में केवल दू एगो वस्तु के आवश्यकता होखेला, साहस के और साधन के। और ई तू अच्छा तरह जाना ताड़ा कि हमनी के पास ना तो साहस के कमी बा और ना ही साधन के। हमनी के अश्व और गज सेना अग्नि और रक्त के समुद्र में कूदे खातिर उतावला बा। तू चिंता मत करा मित्र। चिंता तो बा मित्र, और चिंता ओह समय तक रही जब तक युद्ध समाप्त नहीं हो जात। तो ओ में का देर बा मित्र। पितामह भीष्म तई घोषणा भी कर देले बाड़े कि बस केवल 1 महीना में युद्ध के निर्णय भी हो जाई
एक महीना का है महारथी कर्ण, एक सप्ताह का है ना, एक दिवस का है ना। यदि दुर्योधन के बस में होके तो दुर्योधन ये युद्ध के निर्णय एक ही दिवस में कर दे। मित्र दुर्योधन, एक दिवस में युद्ध के आनंद ना मिली। तू नहीं खजानत मित्र, जब हमरा के इंद्रप्रस्थ से गिरत देख के पांचाली के विशैला हंसी याद आवेला, और याद आवेला विष से भरल होकर उ कटाक्ष, अंधा के पुत्र अंधा, तो हमार नस में चिंगारी दौड़े लागेला, हमार लहू खोले लागेला, और ये विष हमार तन मन में फैल जाला। फिर हमार जी चाहेला कि हम अपन शरीर के टुकड़ा टुकड़ा कर दी, या ये विष के पांडवन के रक्त पी के सदैव खातिर शांत कर दी। जौन होठ पे हमारा अपमान के कारण मुस्कान दौड़ल आयल रहे, जी चाहेला हम वो होठ के अपन एड़ी तरह कुचल डाली। बर्बरीक की शक्ति का कर न सका अनुमान, दुर्योधन तो मूर्ख है, करता है अभिमान। सीख हम बीते युगों से नए युग का करें स्वागत, करें स्वागत, करें स्वागत, करें स्वागत। भारत कहो कहानी सदियन से भी पुरानी, हो ई ज्ञान गंगा ऋषियन का अमर वाणी, ई विश्व भारती हो, भारत कई कहानी, महा